जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हेमा दीपक ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज हरे माता पहुँचौनी। हमन ह मस्त रेडी सेडी होके बैठे हन मोर बेटी साथ। अउ हमर निन्नी के आवाज, मतलब हमर निन्नी कुछ बोलत हे संगवारी हो आप मन ला कि हमन माता पहुँचौनी जाबो संगवारी हो करके बोलत हे। हमन तैयार हो गे हन माता देवाला जाए बर। अउ माता देवाला में एकदम सिंपल तरीका से जाए के रथे संगवारी हो। सिंदूर इंदूर नी लगाए, लेकिन मैं छोटे से सिंदूर लगाए हूँ, टिकली भी लगाए हूँ। मैं वहाँ जाके निकाल दूँ करके बोलत हूँ आप मन ला। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। अउ देख सकत हो संगवारी हो, हमर गली में कतक ज़्यादा भीड़ लगे हे। पूरा सब झन कैसे सकला हे माता देवाला जाए बर। अउ माता देवाला पहुँच गेन संगवारी हो, अभी रास्ता में हाबन, पूरा नहीं पहुँचे हन। बहुत ज़्यादा भीड़ हे और बहुत गर्मी भी हे संगवारी हो। फाइनली अब माता देवाला पहुँच गेन और जो बैगा बाबा मन रथे ना, ओ मन ह, का बोलथे ओला, हल्दी पानी छींटत हे संगवारी हो। लीम पत्ता और हल्दी पानी जो दोनों मिक्स करत हे, ओला एक छींटत हे। और एक झन बैगा बाबा ह आरती लेथे सब्बो झन के। जब सब झन सकलाथे ना, तो सब झन के आरती लेथे। अउ हमन माता देवाला के गोल गोल किंदरत हन। एदे संगवारी हो, माता देवाला के बाहर में देवता मन हे, आप मन दर्शन कर लो। हमर गांव के माता देवाला, माता देवाला में सात भांवर किंदरे जाथे संगवारी हो। अउ तो संगवारी हो, देख सकत हो, बहुत ज़्यादा भीड़ हे। ए तरफ पूरा महिला मन बैठे हे, लइका मन मस्त खेलत कूदत हे और सब झन एकदम मस्त पूजा पाठ करत हे संगवारी हो। अभी तो अब्बड़ भीड़ हे, हमन तो मस्त ओकरा बैठे रहेन पेड़ के नीचे में, अभी हमन पूजा नहीं करे हन। अउ सब झन अभी नारियल वारियल निछवात हे संगवारी हो, ओकरा एक झन निछत हे। अउ ए तरफ ला देख सकत हो, बहुत ज़्यादा भीड़ हे संगवारी हो अभी। और सब झन मन ना देसी कुकरी लाए हे संगवारी हो, एकरा तरिया हे, ओमे ना देसी कुकरी के पाँव ला मस्त धोथे, ओकर बाद ओला बलि चढ़ाए बर माता देवाला के अंदर ले जाथे। तो आप मन देखत रहो संगवारी हो, काय काय होथे आगे में। सबो झन एक एक ठो कुकरी धर धर के आए रथे, सब झन कुकरी मन के गोड़ ला बांधे रथे ना, ओला निकालत हे तरिया में ओकर गोड़ ला धोए बर। वहाँ दे संगवारी हो, हमन बैठे हन वहाँ करा और वीडियो ला मोर देवर बनात हे और मोर मयारू कर लेगत हो संगवारी हो, जो मोर मयारू एक ठो बड़े जान के देसी कुकरा के गोड़ ला बांधे हे ना, ओला हेरत हे। वहू लेगही अभी तरिया में गोड़ धोवाए बर। अउ पूरा गांव भर के मन एक एक ठो कुकरी धर धर के आए रथे संगवारी हो, जिकर जिकर घर देसी कुकरी रथे ओमन ह, ऐसे दूसरा कुकरी नहीं चले माता देवाला में। जेकरा बलि चढ़ात हे ओकरा बहुत ज़्यादा भीड़ हे संगवारी हो। अभी माता देवाला अंदर पूजा उजा चालू नहीं हो हे, पहली पूजवन उजवन होथे संगवारी हो, ओकर बाद ही पूजा कराए बर बलाथे। तो अब मोर मयारू ह अंदर दहन जाही संगवारी हो, मोर देवर पूरा वीडियो बनाए हे ओकर, आप मन देखत रहाव कि काय काय होथे तेला। ए हरे संगवारी हो माता देवाला के अंदर। एकरा ना बजनिया मन बैठे हे, मतलब माता देवाला में सेवा भी चलत रही संगवारी हो, लेकिन गर्मी के नाम से वहू मन अभी सुस खा के बैठे हे, नी बजात हे। मोर मयारू भीतर दहन चल दिस संगवारी हो। ये दे देखो माता देवाला में भगवान मन कैसे विराजमान हे, बहुत झन मस्त पूजा पाठ करत हे संगवारी हो। गांव के बैगा वैगा मन घलो हावे। जय शीतला माता। आप मन भी दर्शन कर लो संगवारी हो हमर गांव के शीतला मैया के। एकरा भी कुकरी ला दाना चबवात हे संगवारी हो बैगा बाबा मन ह। कुकरी ला दाना चबवाथे, ओकर बाद ही बलि चघाथे। अउ ए हरे हमर कुकरा कइसे बट बट देखत हे संगवारी हो। अब मोर देवर ह बाहर निकल गे हे। अब वो ह सीधा मोबाइल ला मोर पास लेके आत हे संगवारी हो। मैं ओला बोले रहे हूँ कि वीडियो बना देबे बाबू करके, त वो ह वीडियो बनाइस हे। अउ देख सकत हो संगवारी हो, बहुत ज़्यादा भीड़ हे। अब मैं एकरा बैठे हूँ संगवारी हो, बाबू ला खेलात। अब हमन पूजा करके, माता देवाला से पूजा करके निकल गए हन संगवारी हो। अंदर के वीडियो नहीं बनाए हन, बाहर में अब पूजा पाठ चलत हे हमर मन के। अब मैं ह ना बाबू ला पाए रहे हूँ संगवारी हो, बाबू ह सुत गे रहिस हे, त मैं खड़े खड़े पूजा करत हूँ। अब मोर काकी सास ह मोला चावल फूल हाथ में पकड़ात हे कि एमे छीत दे करके बोलत हे संगवारी हो। बाबू ला पाए रबे ना तो पूजा करत भी नहीं बनत रहिस हे, सुत गे रहिस ओहा। मैं खड़े खड़े चावल ला छीतत हूँ संगवारी हो। अउ ये वाला वीडियो ला मोर ननद बनात हे। मोबाइल ला उही ला पकड़ा दे रहे हूँ वीडियो बनात रह कहिके। तो संगवारी हो, अब हमन ह घर जाए बर निकल गे हन। ए हरे रास्ता के नज़ारा। अब हमन घर जात हन। तो आप मन वीडियो में बने रहो। घर पहुँच गेन संगवारी हो। अब बैठे हन माँ, निन्नी, बाबू, मैं, अउ प्रसाद हे आगू में। मोर मयारू आके झपटत हे, "प्रसाद दो महू ला" कहात हे, लेकिन वो अपन हाथ से निकाल के खाहूँ करके बोलिस। वो अपन खुद हाथ से निकाल के लेगत हे। अब महू ह प्रसाद खा लेथों संगवारी हो। अउ मोर वीडियो आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। तब तक के लिए जय जोहार, बाय बाय। मोर वीडियो ला लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।